बाजार चले हैं। काहे लगी, कौची काम है? और चल ना गे, एगो सोची थी कि कुछ पैसा है तो तनी कान वाला लेती हल और बिछिया उछिया खरीदती हल। मम्मी तो देखी थी कि लइकन के कपड़ा साड़ी देही जो कि अच्छा ना लगे सबको, ये तू ना नहीं हरवा से तो कान वाला देखा थू, कहता थू कि हमरा ई मिललक है, हमर बेटी के ई मिललक है, तो हमर बेटा के ई मिललक है। अभी सब कोई देखावी थी मैंने तो तू देखावी लगी बहुत ने जे मिली थे जे चुपचाप लेके चल जो कान वाला अथी वाला उ सब उनका पड़वा लतवा कम है। आएंगे तो तू हम काहे ना देखावे सबको के कमती लग दहेज दे के बियाह होलक है जे सबको देखा रहलक है, हमरा इतना बियाह होलक है देलक है तो हम ना देखाम कि हमरो नैहर से मिलक है। हाँ सबको विश्वासो कर ले कि 2 लाख रुपया तिलक आली हर रोज इनका गहने मिली थी नैहर रोज ना जे मिली तो जे चुपचाप लेके जो देखावे के चक्कर में मत रह, जे उ पैसा कौड़ी अपन रख ले रहा ना जे सब यही समय में खत्म हो जेतो, देखावे लगी मत इतना बेदम। हाय चल ना गे। बट हम ना जब जो अपन जाए के मन तो जो हम ना जो तो ले ला हम तो ले कब चीज जरूरी है देखावेला, हम ना देखावे लगी मरिए कि हमरा ना- सबको देखावा थी तो कहा थी कि कितना बड़का घर के है जो ओकर नैहरा के परिवार बा ऐसे ऐसे देत है जे कहा हती। कह दी ना वैसन तो।